चौथ में कौन क्लास करे जाता रे कृष्णा भैया तनी बतियावे करा से हो का हो क्या है बोलिए। कहाँ पढ़ता रे घड़ी? मैं क्लास करने जा रही हूँ, एमए में पास करना है ना। एडवांसो पढ़ता रू? हाँ, आप इन्हीं के साथ में है क्या? यस, ये मेरे गांव का गंदा लड़का है। तार धांडा ठीक बा। यू बास्टेड टिकोड़ हवा तार देखाई जौन देले रहलू। अन्ना ये दादा हल्ला हो जाए। तोहर फरल जवानी के गाछी हो अब ऐठो ना हमरा से बाछी हो। तोहर फरल जवानी के गाछी हो अब ऐठो ना हमरा से बाछी हो। तू सलामत रहो भला भखले हो बानी। अरे चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी। एगो कुचाइल एगो रखले हो बानी। चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी। एगो कुचाइल एगो रखले हो बानी। माई रे मनु बाबा के मीठा गांजा पियावो। ए देखो क्या हो? चैत में घाम में तार चाम जल जाये। शाम जजे तो मैं बॉडी लोशन लगा के रहती हूँ, तू अपना काम कर। कहे से बोलता रे गे? अरे बड़का घर के ये बनल, तनी प्यार से बोल। कि गोरी चैत में कलास तोहर चलत बा। इहे बात हमारा दिलावा में खलत बा। कि गोरी चैत में कलास तोहर चलत बा। इहे बात हमारा दिलावा में खलत बा। घम लगे नहीं से ढकले हो पानी। और चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी। एगो कुचाइल एगो रखले हो बानी। चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी। एगो कुचाइल एगो रखले हो बानी।
तोरा देख रेख में कितना लोग लागल बा। सुनिए कि कृष्णा बेदर्दी जी लागल बड़े, टिंकू तूफान केसरी लागल बड़े, ए बया रंजीत लागल बड़े, सोना लागल बड़े, सोनू लागल बड़े। ए दवाई में बवाई तो का करबे, दिनाए के दवाई लगा ले, तू काहे टेंशन में बा। कृष्णा बेदर्दी बाड़े देखभाल में, प्रमोद प्रेमी के डोललू प्रेम जाल में, कृष्णा बेदर्दी बाड़े देखभाल में, प्रमोद प्रेमी के डोललू प्रेम जाल में। प्यार हमरे हम पर खले हो बानी, आहे चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी, एगो कुचाइल एगो रखले हो बानी। चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी, एगो कुचाइल एगो रखले हो बानी। चैत में टिकोढ़ा तोहर चखले हो बानी, एहो चैत में